हो दादा, अरे माई हो, 2.5 महीना से लॉकडाउन लागल हटे, लेकिन अबही तक गोलगप्पा खाए के नइखे मिलत। एक भी फुचकी नसीब नइखे होत। हमरे अम्मा हो। हाँ हो सखी, हमरो बहुत मन करता समोसा फुल्की खाए के। तू सही कहत बाड़ू। बाकी जहिया से कोरोना के बीमारी आइल, तब लॉकडाउन लागल, तभी से चाट छोला के दुकान सब बंद हुई गइल बा। आवा चली सखी दक्षिण टोला। का करे हो, कवन काम बाटे? अरे हमार सखी पानी पूरी वाला, चाट छोला वाला अपन ठेला लेके आइल बा अपन गौवा में। आवा चल सखी, चलल जाओ। आज तो तीखा तीखा 80-90 गो फुचका खाइल जाओ। आवा चली जा। चलू सखी, आज तो मजा ही आ जाए। हाँ सखी, ठीक कहत बारू, चली जा। चाट ले लो, छोला ले लो, समोसा ले लो, तीखा तीखा फुल्की ले लो। आओ गहकी आओ, खा कर के मस्त हो जाओ। आओ गहकी आओ। एक सारी भैया 5 रुपया के फुल्की खियाई दो तो। तीखा तीखा खटाई वाला फुल्की दियो तो। ला चिंटू बबुआ 5 रुपया के खलिहा प्लेट। अरे खेसारी भैया, फुलुकिया धरावा, ये खलिहा प्लेट से का होई? ना बाबू ना, अभी तो 5 रुपया के खलिहा प्लेट मिलल ह। ई लॉकडाउन में सब कुछ महंगा हो गइल बा, जनला। कहो खेसारी भैया, तुहार फुल्की इतना महंगा हो गइल बड़ुए। लागत बा अब गरीबन के पेट नाही भरी। तू ठगहर हो गइल बाड़ा, रहे द, हम ना खइबे तोहार फुल्की, ठीक ना? समोसा वाली, चाट वाली, गोलगप्पा खाई लियो, फुल्की ले लियो। आवा लड़की लो, मेहरारू लो, आवा ताजी ताजी तीखी तीखी फुल्की खाई ल फुल्की। ए गोलगप्पा वाली मैडम, तनिका 50 रुपया के गोलगप्पा तीखा फुल्की दिहत। खाइला बहिन, 50 रुपया के 2 फुल्की, तनिका खा के एकर स्वाद बतावत। आही हो फुल्की वाली, तू इतना फुल्की महंगा बेचत बाड़ू। ऐसे तो 2 दिन में राजा हो जइबू, बतावा। अरे जाहो फुल्की वाली, तू बहुत लुटेरा हो गइल बाड़ू। तुहार फुल्किया ऐसे ही सड़ जाई, लेकिन कोई ना खाई। इतना महंगा बेचबू त समझलू। तनिका ख्याल करहो। काहो न छिटिया मेहरारू, तू हमें इतना दुखद श्राप देत बाड़ू, बतावा। काहे तोहर फुलुकिया सोना के हका कि इतना महंगा बेचत बाड़ू, लूटपाट कइले बाड़ू। एगो तो लॉकडाउन परेशान कइले ह, ऊपर से बहुत महंगाई। ए मेहरारू, तोहरा फुल्की नइखे खाए के तो तू यहाँ से चली जा, ठीक ना, बुझलू। लेकिन हमार गहकी मत भड़काव, मत हमरा रोजगार पर तू ऐसन शराप द। ये फुल्की बेचने वाली है, तू लॉकडाउन में दुकान खोली है, दुकान बंद कर अभी, बंद कर अभी। चल यहाँ से बंद कर दुकान। अरे दरोगा साहेब, हमार दुकानिया ना बंद कइल जाओ, हमें ना 2-4 पैसा लेके छोड़ दिहल जाए। हम बहुत गरीब औरत बानी, 2-4 पैसा कमाई के बच्चन के पेट पाली ले साहेब। नीरहू जी, आप इनका चालान काटो और सारा फुल्की ना सब गरीबों में बांट दो। बेचारे कई दिन से भूखे हैं, सबका पेट भर जाएगा, ठीक ना। ऐ फुल्की वाला, तू भी लॉकडाउन में दुकान खोल दिया है, तू मास्क क्यों नहीं पहना है? तेरा डबल चालान कटेगा, ठीक ना। अरे साहिब,
माफ करी, ऊ कहा ना कि हमरे खैनी खाए के आदत लागल बाटे और ना खैनी खा के थूके में हमरा बहुत दिक्कत होला। यही नाते मास्क नहीं पहनले साहेब। माफ करी, माफ करी।